करे जाए, का करे जाए, गर्मी के दिन हे, लकलक लकलक धूप करत हे, आय, अउ खर्चा पानी भी मेंटेनेंस नहीं होत हे, आय, अउ कहीं काम धंधा तक नहीं हे, अउ साले मोर पिए खाए बर, एंजॉय करे बर पैसा कौड़ी तक नहीं हे। अब कहाँ से पैसा कौड़ी ल भिड़ाऊं ताकि मोर खर्चा पानी भी चल सके अउ मस्त खुशी खुशी जी खा सकूं? का काम करना चाहिए? अच्छा, बहुत बड़े आइडिया हे दोस्त, दिमाग आ गे। काबर गर्मी दिन में सब अपन अपन सकरी ताला बेस ला लगा के सोए रहिथे, त चप्पल ला त अंदर में नहीं रखे, आय, बाहर में रखथे। चप्पल चोरी करे जाए, आय, ओला आधा रेट में औने पौने में बेचे जाए। ऐसे करके दू चार घर चप्पल चोराहूं अउ बेचहूं, मोर खर्चा पानी मेंटेनेंस हो जाही। चल ना त फिर आजे से एक काम में भिड़ जाथों। चल तो चलना चाहिए बस्ती तरफ। अरे, ये घर में तो तीन चार ठन घर हे, कोई आदमी त आदमी तक नहीं हे, सब सोए बसे हे। दोपहर में कहाँ निकलही? आय, चल तो जाके देखना चाहिए। चप्पल ला थोड़े धर के सोही, चप्पल ला तो घर के माटीच में रखही ना। अरे, खूब दिमाग हे दोस्त, चल तो दिल लगा के चुपचाप जाना चाहिए घर डहन। आय, अरे तब तक घर में तो कोई नहीं हे, सब सोए बसे हे। एक नंबर चप्पल हे दादा। ए दादा, ये कोने मोर घर ले निकलत हे? एला तो मैं कभू नहीं देखे हूँ मोर घर म। कहाँ के कोने, मैं कुछु नहीं जानत। ये निकलत कैसे मोर घर? काय हो? कोन हस तैं? मोर घर म का करत रहे? नहीं, वो का है ना कि जोर से मोला प्यास लगत रहिस ना, तो मैं है ना, हाँ। पानी पीहूं कहिके एकदम गला सूख गे हे, त आए रहेंव त घर में कोनो ह नहीं देखिस ना, तो त तैं काला पूछ के मोर घर में गए हस? आय? का रिश्ता के हस हमर तैं हा? अरे, त पानी दे बर, एक लोटा पानी दे बर कोई रिश्ता लगथे? तिकरे घर। तैं लुकोत का हस? का? का रखे हस हाथ में? कदे हाथ में? ये दे, ये दे। वो वाला हाथ दिखा, वो वाला। ये वाले हाथ दिखा। हाँ। ये वाले हाथ है, देख लेना। ये वाला, काय अब वो वाले हाथ ला दिखा। ये दे, ये हाथ है। ये एला जेवनी। तैं रखे का हस, पहले मोला दिखा। का, कुछु नहीं रखे हो? काय रखे हो? कुछ तो रखे हस। आय? कुछ तो रखे हस। वो ना, वो काय बाजार गे रहेंव नहीं, हाँ। त वो डहन ले मोर बाई कहे रहिस हे, हाँ। गर्मी के दिन आ गे हे जी, हाँ। एक आठन बढ़िया वाले सैंडल चप्पल ला लेबे कि किहिस ना, त चप्पल ले बर बाजार गे रहेंव, हाँ। उहाँ पैदल गे रहेंव बाजार, अउ प्यास लग गे ना, त पानी पिए बर निंगे रहेंव। कोन हस, कहाँ के हस? हमर यहाँ बाई है, अब गर्मी दिन है, त ओकर चप्पल टूट गे, त जा जी बाजार ले मोर बर बढ़िया वाले चप्पल ला लेबे, लेडीज किहिस ना, त ले बर गे रहेंव, प्यास लगिस त ए पानी मांगे ला गे रहेंव। कोन हस, कहाँ के, का नाम है, का सगा के हस, कोन गाँव के हस, ओला त मैं नहीं जानव। नहीं। त तैं बिना पूछे मोर घर में तैं गए काबर? अरे तैं कोन हस? मैं तो डौका हूँ। मैं ए ठाठ डौका हूँ। डौका हस? नहीं, मोर? नहीं, मोर बाई के डौका हूँ कि हाँ, टूरा जात हूँ कि हाँ। त बाई बर वैसे बोल ना, टूरा जात हूँ कहिके। त चप्पल ले बर बाई के गे रहेंव, त प्यास लगी। देखा तो, हाँ? देखा तो, देखा तो चप्पल। ए देथे। ददा, ये तो मोर चप्पल हे। आय? मोर ए, मैं कलेच लाए हंव एला। ए, देख, मोर दिमाग खराब मत कर, नी चल दुकान में चल, खड़े खड़े एला मैं ना 500 रुपया में ले हंव मोर बाई बर, समझ गेस? तैं झूठ बोलत हस, चप्पल मोर ए। अरे, चप्पल तोर नो हे, मैं अभी दुकान ले खरीद के लात हंव। ए चप्पल ला कल मोर डौका मोला कितना प्यार से ला के मोला दिस हे, अउ तेला चोरी करके लेगत हस। कोन हे? ए, देख, छोड़ दे, बता देंव ना, नहीं ठीक होही, नहीं ते डौकी जात, ते डौकी असन रह, फेर घुमा। ए चप्पल मोर ए, मोर डौका मोला कितना प्यार से ला के दिस हे, अउ तेला चोरा के लेगत हस, छोड़ ए। अब एला खैर, मोर डौकी बर लेगत रहेंव, अब ते मोर ए किथस ना, त रख ले। मोर ए किथस का करत हे? ले। मोर चप्पल हे। ले, रख ले, रख ले। अब एकेच मतलब हे, डौकी बर मोर लेगत रहेंव। का एकेच मतलब हे? अब मोर चप्पल, मोला धमकी लगात हस। चल, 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 जा। 500 खा लेबे ना तो कोई बहुत बड़े। ए, चल ना, चल। मोर चप्पल अरे चल चोरी करके जात हस, बोलत हस। हिम्मत हे, चल दुकान में, समझ गेस? चल तो कोन दुकान में लिया, चलो बता तो मोला। वो का हे, 12 बज गे, दुकान हाफ टाइम बंद हो जाथे। नी चल देतेंव अभी। मोर डौका एला लाइस हे। रख ले, रख ले, रख ले। का नाम ले? चल, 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 अरे दादा, आज तो मरत मरत एकदम रंगे हाथ पकड़ा जातेंव। वो डौकी जोजवी हे, त छोड़ दिस, नी साले मोला माँ कसम जेल के हवा खाए लग जातिस। चल तो बुचक तो गेंव, चल ना, एकर कर ले अउ प्लान जमान दे। अरे, सोहे ददा, चल काम बनिस। चलना चाहिए। अरे दादा, गर्मी ना, पूरा हलाकान होके पानी पेशाब करके आ जाना चाहिए। अरे, मोर चप्पल कहाँ गे? मेरे चप्पल तेन? अरे दादा, बिना चप्पल के जा, कोई दिक्कत नहीं है। अरे दादा रे, गर्मी, ये तो भारी घूम रहा है। अरे कति आ जाओ। अरे मोर चप्पल कति हे? ए खुशी। काय, का हो गे? कहाँ हे मोर चप्पल? तोर चप्पल का मैं का जानी, तोर चप्पल का? का जाना चप्पल का? अभी 15 दिन पहले लेके चप्पल लेके आ रहे तेनो गंवा गे। हैं? अब ये 450 रुपये वाला चप्पल हो गंवा गे। तो मैं तोर चप्पल का रखवारी कर बैठे रहा, मोला नहीं लगा थोड़ा थोड़ा आराम करे बर। दिन भर काम बूता करे रहिथस। हाँ, गा तो घर में कोन तैं रहिथस के मैं रहिथंव? त मैं रहिथंव, त तहूँ तो दे मेरे सुते रही ना, त तैं नहीं देखे होबे। अरे तो तैं कहूँ कति लेके गए हस का बता? मैं कहा, मैं तो अपन चप्पल के पहिरे था। ए, अपन चप्पल के पहिरे हस तैं? हाँ। तो मोरो चप्पल के पहिर लेते। त क्या कहते चप्पल के पहिरे मैं? अरे चार पांच ही आदमी चप्पल पहिरथे, वो दू ठीका मुड़ी में रख लेते। आ तो मुड़ी में रख लेते दू ठीका। मुड़ी में रख लेते। जा तो आने चप्पल ले ले अब। जा नहीं तो चप्पल ले ले, पैसा दे तो जहाँ जाना चप्पल ले। हाँ, हो मैं दे, हाँ, ले जा, ले ले। हाँ। काय उधारी लगाबो, साहू दुकान दे नहीं जाना तो उधारी, उधारी। ले ले, मोर नाम लेबे दे दे। हाँ, तोर नाम तो पूरा अंबानी ले बड़े हे, तइसे लगत हे। का? का? चल रे भाई, अब चप्पल तो गए, अब दू घों ले डारे चप्पल, चप्पल कहाँ, जात कहाँ हे वह? हैं? पिछले दारी ले रहे हो 350 तेनो गए, 10 से 450 तेनो गए। हैं? बहुत बड़े हे, चलना चाहिए। चलना चाहिए भैया। काय देखथस बे घूर घूर के बे? आदमी नहीं देखेस का बे? हैं? काला घूर घूर के देखथस रे? हैं? अबे ए! ये चप्पल ला कैसे धरे हस? का बोलिस? चप्पल कैसे पहिने हस? चप्पल ला? हाँ? अरे चप्पल ला, अपन चप्पल ला पैर में पहिने हंव, जैसे ते अपन चप्पल ला पैर में पहिने हस। अपन चप्पल ला मैं पहिने हंव, हैं? ते भिखारी असन दिखत हस, हैं? काकर चप्पल के पूछत ये चप्पल मोर लगत हे भाई। हैं? मोर चप्पल हे। अबे, दू कौड़ी के आदमी अतिक महंगा चप्पल 450 को लेके औकात हे बे, हैं? ये देख, ये देख। ए हा, मैं लिए हंव एला। एकर मोर पूरा चिन्हा हे वा, एक मैं जानत हंव, ये मोर चप्पल हे। एमे तोर नाम लिखा हे? नाम नहीं लिखा हे, लेकिन प्राइस लिखा हे। का लिखा हे? प्राइस। अरे दादा, का दुकान में एक एक ठन मिलही का ये प्राइड नाम के चप्पल हे का? ये साहू बूट इहाँ के आय हा। त ऊंचे तो ले हंव, अगले हफ्ता में ले हंव। नहीं, नहीं, मोरे, वो वापस कर। अबे, देख ढंग से बात कर, मेहनत के पैसा के ले रहे हंव बेटा, समझ गे? चोर समझथस का बे? ये मोर चप्पल भाई, मैं मजाक मत कर, समझ गे? मोर चप्पल हे, मैं दू घो चप्पल ले डारे, मैं ये तीसरिया चप्पल हे मोर तीर। अरे दादा, मैं ह अगले हफ्ता ले हंव, मोर कर सबूत हे। ते तो नवा दिखत हे, अगले हफ्ता के बात करत हे, तो काले, आजे काल के हे। त टाइम टाइम में पहिनथों ना। हाँ। हमें कहूँ चो आथों जाथों सूट बूट लगा के, हाँ। त तोर जैसे बिना चप्पल के दिखत हे, ऐसे समझथस का बे? समझ के चप्पल मोर हे। मोर चप्पल हे। ए देख, ए, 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 मोर चप्पल हे, मैं लेके जात हूँ, जात हूँ मैं। साले नहीं तो छोड़, चप्पल, चप्पल, चप्पल। अरे, अरे, भाई, भाग साले, भाग। साले छोड़ नहीं तो। का जमाना आगे भाई, अपने चप्पल का मैं एक आदमी का ना भाई, अपन चप्पल का आदमी नहीं चिन्ही गा, आय? कहियो तभे अब के बाद ना चप्पल में चिन्हा करके रखिहौं, ऐसे पत्ती में काट के, तो घर मोर वजन मारे। अब का है ना, धन तुम मारे नहीं पाते ने, गर्मी मर मुराई है कि नहीं मारे मैं ओकर, समझ गए? ये चप्पल में हम गरीब हो जाए, ऐसे लगत है वह। भैया। आय? भैया। का हो गया? सुन तो। हाँ। मैं अपन बर सैंडल लूँ कर दे ना पैसा। तो अभी तो लिए नोनी, एक हफ्ता नहीं होय हे वो। अरे पता नहीं कहाँ चोरी हो गई। चोरी हो गई? हाँ। बैठ तो। अभी अभी तोर भौजी बर दू ठी चप्पल ले डारे। अच्छा। हाँ। का जानी दादा? उन्हें चोरी कर अपन बर तीन ठी ले डारे हो। कल तो मोरो झिन, मैं हो सकत हे ओखरे चप्पल हो है, ओखरे भोरा हो गई। मैं कहे मोर चप्पल निकाल, निकाल, ओखर मोर मात गए। हाँ। हाँ, और तोरो भी चप्पल नहीं है। हम हफ्ता में अभी नहीं, कौन लेगिस हे पता ही नहीं भैया। वो तो बतात हो, हफ्ता में हम छह ठी, सात ठी चप्पल ले डारे, तीन ठी अपन बर, दू ठी तोर बर और दू ठी तोर भौजी बर, ये सात ठी हो गए। तो कैसे करी? तो सुन ना, ऐसे करता है, जा इधर से 1000 रुपये तोको देत हो, महंगा वाला सैंडल लेके आबे, समझे? और ओका पहिनना नहीं है, दुआरी के तीर में ही रखना है वह। ठीक है। और कोनो इधर से लेगी ही, अब पाए तो का है, हमरे घर सात घाव, छह घाव आ गए चोर ह। हाँ, हाँ। हैं? आ फिर गुइहा पिटान देबो का। अतिच मारबो तो भैया। हाँ। दे त मोला पैसा दे, बाजार जात हूँ। अच्छा। मस्त महंगा वाला लाहूँ, देखत हूँ कौन चोर आथे। दुआरी में मढ़ाए रहबो। वही तो, सुन ना। ऐसन मारबो। ये 1100 रुपये हवे, 1000 की चमचमाती ना लेके आ चप्पल, ठीक है? अब देखा फिर कौन चोरी करत है वह। चल। ठीक? और ले जानो। 100 रुपया के खाई खजेना लेके आऊँ। हाँ, 100 रुपया गुपचुप खा लेबे, जा। सुन ना मोना। हाँ भैया, बैठ, बैठ। ए, तै वो चप्पल लाए हस ना, तेमा चिन्हा पारे हस? हाँ, पारे, पारे। तोर भौजी के चप्पल म तको चिन्हा पार देबे, अउ मोरो म चिन्हा पार देबे। हाँ। का हे, अगर हो सकत हे, कहूँ मोर में चिन्हा नहीं पराए हे, मोर के लेके जाए त, तेखर ले तीनों में चिन्हा पार देबे, एक आध ठीक लेगी त पकड़ा जाए चोर। बिंदी के पारू चिन्हा। नहीं, बता तो करना मैं। हाँ। वो मन ना। ठीक? हाँ, हाँ। समझ। चल, ठीक, हाँ, हाँ। चल, अब ऐसे लगत हे मझनिया हो गे, यही टाइम में चोर आथे। ए मोना, खुशी, मझनिया हो गे, यही समय में चप्पल वाला चोरी के आथे। हाँ, सब में चिन्हा पार दे रहे, चप्पल में लेके जाही तो। तो सुन, ऐसे करते हैं, तै जा ओती लुका, हाँ, और तै, हाँ, ओदे, ओदे कोंटा में लुका रहिबे माँ, बीम मा, और तै जा लकड़ी के पीछू में लुका रहिबे, और मैं सूते के एक्टिंग करत हूँ। हाँ। ठीक है भाई, जा। आइस नंग लुकाहूँ, आज तो नहीं छोड़ चप्पल चोर लो। मारिस कर। आते हैं आज देही न हम तो आज आ ना मजा ला तोर बता दे कतेक है ना चोरवा सीखे ते। कैसे बे चोर? हाँ? ए दाई! ए दाई! बचाओ दाई! ए दाई! ए दाई! बचाओ! ए भैया, ए दाई! ए दाई! गलत हो गए! ए दाई! भागो रे! जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।